पान खाबे का, सिनेमा जाबे का, कॉलेज में पढ़ाई करने के लिए आते हो कि गुंडागर्दी करने के लिए आते हो?" और एक जगह मैं ओला कहता हूँ, "I rusticate you from the college for 3 years." ए रिक्शा वाले, औकात से ऊपर उठ के बात करने वाले की जगह यहाँ नहीं, वहाँ होती है। चल हट यहाँ से। ई सिनेमा देखे ल गे हन, अब ये दे सीन चलत हे, मजा आथे, तहाँ ले 10 मिनट तक, अरे, आदमी अलथी खलथी ले ल धर लेथे, अइसे, अइसे। अउ ओकर बाद वो का करथे जानथस? "अच्छा, चल यार, मैं कुछ खा के आ जात, मजा नहीं आत।" ये फिल्म में दर्शक ह जब बैठही ना, तो सीट ले एकदम चटक के बैठ जाही। अब ओला मौका नहीं मिलही कि एती देखे, तेती देखे, अलती कलथी ले कुछ नहीं करही। अतना मजेदार बने हे फिल्म। मजेदार, हाँ, अतका मजेदार फिल्म। कइसे के कहों तोला मन के बात गुइयां रे, केहे खातिर जिया घबरात हे। नमस्कार और जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा और जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथन, तो ये सिलसिला हमर लगातार जारी है। और आज हमर बीच में बैठे हमर छत्तीसगढ़ के वरिष्ठ कलाकार, जो ना केवल छत्तीसगढ़ी फिल्म में काम करे हे, बल्कि हिंदी फिल्म में भी काम करे हे। छत्तीसगढ़ी फिल्म के जैसे मैं बात करहूँ, तो आप मन देखे हो मोर छइयां भुइयां, जेमे प्रिंसिपल के भूमिका में नजर आए रहिस हे, टूरा रिक्शा वाला में विधायक बने रहिस हे, जोहार छत्तीसगढ़ हे, चल हट कोनो देख ली जैसे अनेकों छत्तीसगढ़ी फिल्म में काम करे हे सर हा, और चमन बहार हिंदी फिल्म में काम करे रहिस हे। तो इखर मन के लंबा अनुभव है कलाकारी जीवन में, और आज इखर सन हमन गोठ बात करबो, जानबो पूरा इखर कला जीवन के बारे में, और अभी इमन का काम बूता करथे, कहाँ रहिथे, सब ला जाने बर मिलही। और अभी सर के एक नवा छत्तीसगढ़ी फिल्म आत हे, नोनी के अनहोनी। ये फिल्म में भी जो है बहुत महत्वपूर्ण भूमिका में नज़र आने वाला है सर। अभी फिल्म जो है 24 नवंबर के रिलीज होने वाला है, तो ये फिल्म के बारे में भी हमन चर्चा करबो और इखर कला जीवन के बारे में भी चर्चा करबो। तो बिल्कुल आप मन बने रहू संगवारी हो। तो ज़्यादा देर ना करते हुए सीधा हमन गोठ बात के शुरुआत करबो हमर छत्तीसगढ़ के वरिष्ठ कलाकार अनिल शर्मा जी से। सर, सबले पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। बहुत बहुत धन्यवाद और सब्बो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो बड़ा अच्छा लगिस कि अमूमन मोर इंटरव्यू तो बहुत कमे होथे और ये मोर लिए बड़ा गर्व के बात है कि आपके चैनल मोर इंटरव्यू लेत हे, ताकि मोर बारे में छत्तीसगढ़ के सब्बो भाई बहिनी ला पता चलही कि मोर कला यात्रा कैसे शुरू होइस और कहाँ तक मैं अभी पहुँचे हूँ। मोर छइयां भुइयां फिल्म आए रहिस हे, हमन बहुत छोटे रहेन सर ओ समय, और आपके ओ फिल्म में प्रिंसिपल के भूमिका में नजर आए रहे हो आप मन हा। हाँ। और सरलग चलत अभी काम आप मन के, छत्तीसगढ़ी फिल्म बात करें, हिंदी फिल्म में काम चलत हे, तो आप मन अपन बारे में बताते हो कि आप मन के जन्म कहाँ होए रहिस हे, कब के जन्म होए हे, पढ़ाई लिखाई सब, ये सब चीज़ ला बताओ सर। हाँ। मोर जन्म ह 17 अक्टूबर 1963 के रायपुर शहर में होइस। और मोर पढ़ाई लिखाई पूरा रायपुर शहर में बीते हे। और एक आध साल बिलासपुर में रहे हूँ मैं, एक आध साल भिलाई में पढ़े हूँ। और मैं ज़्यादा पढ़े नहीं हूँ, मैट्रिक पढ़े हूँ। और ये कला लाइन के तरफ मोर झुकाव रहिस, तब मैं ओती चले गए हूँ। और पढ़ाई लिखाई रायपुर में, कुछ एक आध साल बिलासपुर में, एक आध साल मैं भिलाई में पढ़े हूँ। और रायपुर के पास 40 किलोमीटर में मोर गांव है बेमता, सिमगा से 6 किलोमीटर पहले। तो मैं वहाँ के मूल निवासी छत्तीसगढ़िया हूँ। जी। तो सर, आप मन के जैसे बात करबो, परिवार में कैसन टाइप के माहौल रहिस हे? कोई कलाकार रहिन हे पहली, पिताजी, माताजी या भाई मन हा, या कोई अन्य जो है आपके परिवार के, कैसे शुरुआत होइस आपके ये जो है ये कला जीवन के शुरुआत, एला हमर संगवारी मन ला बताओ। अब मैं शुरू से अपन स्कूल और कॉलेज में ड्रामा से जुड़े रहा हूँ, मतलब बड़ा शौक रहा है। और मैं गाना गाऊँ, किशोर कुमार साहब के गाना ला गाऊँ मैं। एक बड़ा किस्सा है कि उस समय अपना देश फिल्म लगे रहिस हे और मैं गाना रहिस हे वीणा तर तर तर, तो मैं साइकिल में अपन भाई संग बैठे रहूँ, डंडी में पैर ला रख देऊँ और ऐसे करके जब मैं गाना ल गाया हूँ, तो साइकिल से दोनों जन बद्द ले गिरे न, मोर हाथ टूट गए। तो ऐसे तो मोर गाना के शौक रहिस हे। तो वहाँ से ड्रामा की तरफ मोर झुकाव होइस और स्कूल कॉलेज में मैं लगातार ड्रामा करत रहूँ। वहाँ से मैं 1981 में रंग संग संस्था से जुड़े, जेमा शाहनवाज भाई रहिन, दीपक तिवारी रहिन। और शाहनवाज भाई के आप जानत हो, अलिफ लैला में सिंदबाद जहाजी और फैंटम में हाफिज सईद बने रहिस हे। तो हम सब साथ में रहेन। फिर 1985 में मैं हबीब तनवीर साहब के नया थिएटर में चल देंव और वहाँ 87 तक मैं रहे हूँ। और वहाँ पूरा हिंदुस्तान में घूम घूम के हमन ड्रामा करे रहेन, दिल्ली, बम्बई, कलकत्ता, बहुत जगह, पूरा शहर में। और बड़े बड़े, जैसे भारत भवन भोपाल में करे हन, और दिल्ली के एमा का कहिथें, श्री राम सेंटर और एक ठन अउ हे, वहाँ शो करे हन। कलकत्ता में हमन रविंद्र भवन गिरीश मंच में शो करे हन, और हमन स्टेज ला शेयर करे हन डॉक्टर श्रीराम लागू, सदाशिव अमरापुरकर, मोहन आगाशे, रुद्र प्रसाद सेन गुप्ता, डॉक्टर जब्बार पटेल, ये मन अपन ड्रामा लेके आए रहे। हमन अपन हबीब साहब के ड्रामा रहे, वो डायरेक्टर रहिस। और जब हमन काम करन, बड़े बड़े एक्टर ला देखन, तो वहाँ से हमन सीखत सीखत और आज तक भाई सीखते हन। जी। हाँ। तो मोर छइहां भुइयां फिल्म में कैसे आप मन ला मौका मिले रहिस, काखर माध्यम से वो फिल्म में आप मन काम करे हो? बहुत सुपरहिट फिल्म रहिस वो हा, ओकरो बारे में बताओ सर। मैं हा भिलाई में थिएटर करत रहूँ, जब नौकरी लगे हूँ भिलाई स्टील प्लांट में, तो मैं हा वहाँ सुरेश गोंडाले और निशा दीदी रहिन हे। सुरेश गोंडाले जोन छइहां भुइयां में दादा बने रहिस हे और दादी निशा जी बने रहिन हे। ओकर एक संस्था रहिस, वो संस्था में मैं ड्रामा करूँ। तो ओमन सतीश भैया ल बताइन कि प्रिंसिपल के रोल बर अनिल शर्मा फिट रही। त मोला सतीश भैया देखिस और बोले, "हाँ भाई, ये ला लिए जाए," करके। तो ऐसे मोला छइहां भुइयां मिलिस। जी, फिल्म में जबरदस्त आप मन हा अनुज शर्मा जी ला बोलथव, आप मन हा वो थोड़ा डायलॉग ला बोल देव, का कहत रहे हो सर? हाँ, वो मैं कहता हूँ कि पान खाबे का, सिनेमा जाबे का, कॉलेज में पढ़ाई करने के लिए आते हो कि गुंडागर्दी करने के लिए आते हो? और एक जगह मैं ओला कहता हूँ, "I rusticate you from the college for 3 years." ये डायलॉग रहिस हे। आप मन के डायलॉग ना केवल मोर छइहां भुइयां, बल्कि हमन देखेन टूरा रिक्शा वाला, जोहार छत्तीसगढ़, बहुत सारा फिल्म में जबरदस्त डायलॉग है, आवाज़ एकदम कड़क, आप मन के उम्दा कलाकारी है सर, निश्चित रूप से कोई शक के बातें नहीं है। अभी आप मन के नोनी के अनहोनी फिल्म आवत है, यहू फिल्म के बारे में बताओ कि ये फिल्म में का कुछ हमन ला नवा देखे बर मिलही और ये फिल्म में काम करे ओखर अनुभव बताओ। ये जो सिनेमा है, जैसे कहिथन ना हमन कि फिल्म के जो नींव रहिथे, वो रहिथे कहानी, स्क्रिप्ट, जी। स्क्रीन प्ले और डायलॉग। और राहुल और गौरव ह अतका मेहनत से स्क्रीन प्ले, डायलॉग और ये कहानी अतका सशक्त है और शुरू से आखिरी तक ये फिल्म आप ला हंसात, गुदगुदात ले जाही। जी। और क्लाइमेक्स ला तो मैं दर्शक मन ला यही अनुरोध करूँ कि भाई, क्लाइमेक्स ला आप मन कोनो ल मत बताना, असली मज़ा आखिरी में अउ बहुत उम्दा आही आप मन ला। अउ जतका एमा कैरेक्टर हैं, सबके अलग-अलग किरदार। अउ एवरग्रीन विशाल एमा नायक है, आप जानथो कतका एनर्जेटिक हीरो है। और अनिकृति ओमा नायिका है, और अनिकृति ला आप जानथो कतका सफल अभिनेत्री है हमर। मोर अलावा संजय महानंद जी है, कॉमेडी किंग संजय महानंद हैं, और एमा नकुल मोहलवार हैं, एमा अजय पटेल जी हैं, और एमा धर्मेंद्र चौबे जी हैं, उपासना जी हैं, ऐसे अमन हैं। तो बहुत एक से बढ़ के एक उम्दा कलाकार, और ओकर कलाकारी ला आप सब ला देखे ल मिलही। जी। आनंद लो, पूरा परिवार के साथ जाओ। और ऐसे नहीं है कि जैसे हमन कहिथन ना कि सिनेमा देखे ल गे हन, अब ये दे सीन चलत हे, मज़ा आथे, तहाँ ले 10 मिनट तक, अरे, आदमी अलथी खलथी ले ल धर लेथे, ऐसे, ऐसे। अउ ओकर बाद वो का करथे जानथस? "चल यार, मैं कुछ खा के आ जात, मज़ा नहीं आत।" ये फिल्म में दर्शक ह जब बैठही ना, तो सीट ले एकदम चटक के बैठ जाही। अब ओला मौका नहीं मिलही कि एती देखे, तेती देखे, अलती कलथी ले कुछ नहीं करही। अतना मजेदार बने हे फिल्म। मजेदार, हाँ, अतका मजेदार फिल्म। फिल्म में जैसे आप मन ला काम करे के मौका मिलिस, कहानी भी पढ़े हो आप मन, का एकदम एमे जो है एकदम आप मन ला बहुत अच्छा लगिस, कोई ऐसे डायलॉग है, कुछ लाइन है जेन ला आप मन ला प्रभावित करिस होही? मैं कहूँ ना कि अतका मोर किरदार सशक्त है कि जब मैं 60% सीन ला पढ़े हूँ, तो मोर बड़ा इच्छा रहिस कि हमन जब छत्तीसगढ़ी फिल्म बनाथन, त एक छोटे छत्तीसगढ़ हमर प्रदेश में आथे, और हमर लिए बड़ा गर्व के बात है कि हम छत्तीसगढ़ी सिनेमा में करत हन। लेकिन जब हम देखथन कि बहुत अच्छा कहानी है, बहुत अच्छा स्क्रिप्ट है, तो मन करथे, यार, हिंदी में बनही ना, तो हम पूरा विश्व में देखे जाबो। तो मैं तुरंत मैं गौरव ला फोन करेंव कि यार, ये हिंदी में बनाओ ना इसको। तो ओकर मन के कुछ सीमा रहिस, दायरा रहिस, जेकर वजह से मन छत्तीसगढ़ी में ला पहले लात हैं और आगे निश्चित ही ये हिंदी में ज़रूर बनही। और मोर किरदार एक ऐसे पिता के किरदार है, जो एकलौती बच्ची से बहुत मया करथे, लेकिन अपन उसूल के वो पक्का है। हाँ, वो ये चाहथे कि भाई, तैं बिहाव करबे तो मोर पसंद के लड़का से करबे और मोर बिरादरी में करबे। और ये कहानी पूरा आप मन देखो कि हमन एक मारुति वैन में, 70% कहानी मारुति वैन में सफ़र करते हुए है, जेमा एवरग्रीन विशाल है, मैं हूँ, संजय महानंद है। और ये कहानी पूरा सफ़र में हंसात गुदगुदात निकलथे। 30% घर के सीन है और गाना है और अनिकृति और एवरग्रीन विशाल के कॉलेज के सीन है, तो ऐसे ही। जी, ये फिल्म के गाना भी रिलीज होय, जिया घबरात, बहुत सुपरहिट चलत हे और भी बहुत अकन जो है गाना होही। हाँ, हाँ। तो गाना मन के बारे में का कहना चाहू सर आप मन? गाना तो वायरल हो गया भाई। कइसे के कहों तोला मन के बात गुइयां रे, केहे खातिर जिया घबरात हे। मैं सिंगर नहीं हूँ, थोड़ा बहुत गा ले। नहीं, बिल्कुल, आप मन के आवाज़ भी उम्दा है। आप तो शुरू में बतात रहे हो कि गाना गात रहे हो। पहली गात रहे हूँ। जब से मैं ये सोचे हूँ कि दू नाव के सवारी करना बिल्कुल ठीक नहीं रहा। कहिथे ना, जैसे मैं गाना गात रहे हूँ, मैं संगीत के शिक्षा लेते हूँ, तो हो सकथे अच्छा अउ आगे बढ़ जाते हूँ। मैं कहेंव नहीं भाई, मैं एक्टिंग में सबसे गुरु मन से आशीर्वाद लेत हूँ, तो मैं एक्टिंग ला अपन प्रोफेशन बनाहूँ। सिंगिंग तो मोर शौक है, कहीं बैठे हन तो अपन है, गाना गाने वाला आदमी अकेला बैठ जाए। मैं तो ये कहता हूँ, संगीत हर इंसान के अंदर बसे रहिथे कि आप कभू सिंगर भी नहीं हो, तो बाथरूम में कई झन ला गुनगुनात देखो, ओकर से मन बड़ा प्रसन्न रहिथे। बिल्कुल सर, आप मन अब तक के कतेकन फिल्म में काम कर चुके हो, सबो मिला के? हाँ। हिंदी, भोजपुरी, छत्तीसगढ़ी? मैं भोजपुरी तो दू फिल्म करे हूँ और छत्तीसगढ़ी में ऐसे मान लो 25 से 30 फिल्म है। हिंदी में मोर चमन बहार है और अभी मिसेस फलानी आत है, स्वरा भास्कर जी के अब्बू के रोल करे हूँ, मनीष किशोर जी के फिल्म है। और मैं एक सीरियल करे हूँ बालाजी टेलीफिल्म्स में, केसर, 2006 में, और एक दो एपिसोड मैं दूरदर्शन के करे हूँ, सावधान इंडिया के दू एपिसोड करे हूँ, तो ऐसे टाइप से है। जी। हाँ। आप मन के सबसे एकदम पसंदीदा फिल्म कौन से होही जो आप मन ला एकदम पसंद आत होही आपके खुद के? बस ये है कि पहला फिल्म जो जीवन ला बदल देस, यदि वो पहला फिल्म नहीं आए रहितिस, वो फिल्म अतका सफल नहीं होए रहितिस, तो हमर इंडस्ट्री जो बनिस, वैसे तो आप जानत हो 65 में भी, 65 और 67 के बीच में दू फिल्म बनिस, है ना? ओकर बाद एक लंबा अंतराल आ गे। यदि छइयां भुइयां नहीं बनतिस, तो हमन रंगमंच में काम करत रहितेन। वो फिल्म बनिस, सतीश भैया बनाइस, वो सुपर डुपर हिट होइस, और फिर एक अनवरत चलत हे। हाँ, चलत हे। अब ये फिल्म के नोनी के अनहोनी की स्टोरी बिल्कुल डिफरेंट है। ये कैरेक्टर करे में जो आनंद मोला मिले है, मैं का बताऊं, हर सीन में मैं मजा लेवा हूँ। दर्शक मन घलोक मजा लेही। वो मन गदगदाए मानो जी, गदगद हो जी मानो। जी। आप मन के पारिवारिक पृष्ठभूमि के बारे में घलोक बताहू सर, आप मन अभी कौन कौन रहिथो, के झन बाल बच्चा है आप मन के, और के भाई बहिनी होथो? हमन चार भाई और एक बहिनी हन, और पिताजी हा कलेक्ट्रेट में, स्वर्गीय श्री भागवत प्रसाद शर्मा जी, वो कलेक्ट्रेट में सुपरिंटेंडेंट रहिन हे। माँ अभी मोर 96 साल के हे। अरे बाप रे। हाँ। फिल्म देखथे नहीं आपके? आपके फिल्म ला? नहीं, नहीं देखे हे। और एक अउ बड़े बात बतात हूँ, मोर ये जन्मदाता माता पिता के बात बताए हूँ। और मोर तीनों भाई, बड़े भाई मन सर्विस में रहिन हे और बहन हाउसवाइफ हे। और मोला, मैं जैसे कृष्ण भगवान ला ले रहिन नहीं, नंद बाबा रखे रहिस नहीं, वैसने महू ला मोर फूफा जी और बुआ गोद ले रहिन हे। हाँ, नर्मदा प्रसाद पांडे जी, और वो मन मोला गोद ले रहिन हे, तो मैं वहाँ पले बढ़े हूँ। आपके बच्चा के झन हे? हाँ, मोर एक बेटा है, आर्य शर्मा है, वो ही फील्ड में है। मोर स्टूडियो है, आर्य संस्कृति स्टूडियो, और वो बहुत अच्छा एडिटिंग करथे। और मोर बेटी है संस्कृति शर्मा, और ओकर बिहाव हो गए है। हाँ, मनीष मोर दामाद के नाम। जी, तो एक बेटी एक बेटा है? हाँ, एक बेटी एक बेटा है। जी सर, टूरा रिक्शा वाला में भी आप मन के उम्दा कलाकारी देखे रहेन, विधायक के भूमिका में नजर आए रहो, तो ओमे के भी एक आध कुछ डायलॉग बोलना चाहो सर, आपके एक एक डायलॉग वाकई में दिल ला छू जाथे। हाँ, डायलॉग तो बड़ा उम्दा रहिस हे। फिर, ए रिक्शा वाले, औकात से ऊपर उठ के बात करने वाले की जगह यहाँ नहीं, वहाँ होती है, चल हट यहाँ से। ऐसे कुछ रहिस हे। अब्बड़ दिन बोलत। सुरता घलोक नहीं रहे ना। हाँ, सुरता नहीं रहे। फिल्म मन के नाम के जिक्र करबो तो 10 ठन नाम बता सकत हो अभी फिल्म के? हाँ, बिल्कुल बता सकत हूँ। छइयां भुइयां, अंगना, मोर संग चलो, छत्तीसगढ़ महतारी, खेती खार, भकला और जोहार छत्तीसगढ़, सजना मोर, टूरा रिक्शा वाला और नोनी के अनहोनी अभी आत हे और चल हट कोनो देख चल हट कोनो देख लिही। जी। अउ ये देवेंद्र के अउ एक फिल्म रहिस हे, रोमियो गंवई। रोमियो राजा। रोमियो राजा। रोमियो राजा। अउ एक ठन फिल्म हे, जौन, जेमा मोला 30 फीट लटकाए रहिस, वो सिनेमा के नाम भूलत हूँ। जी। अरे, सब सिनेमा के नाम ला मैं भुला जात हूँ। तकलीफ ये है कि मैं लिख के नहीं रखा हूँ। जी। है ना? सर, आप कलाकारी के अलावा अउ का काम बूता करथव? मैं हा 1990 में कला पथक में रहे हूँ, कला पथक कलाकार। और 93 में मोला भिलाई स्टील प्लांट में ज्वाइनिंग करे हूँ। तो 93 से लेके 2018 तक मैं भिलाई स्टील प्लांट में रहे हूँ। 2018 में वॉलंटरी रिटायरमेंट ले ले हूँ, 5 साल पहली। और अभी 23 जून 2023 के मोर रिटायरमेंट रहिस, पहली ले ले रहे हूँ। जी। अब 60 साल के हूँ। अब यही बूता करत हूँ। पहली ना छुट्टी नहीं मिले, तो साल में एक सिनेमा, दो सिनेमा, छुट्टी के प्रॉब्लम। अब मैं फ्री हो गया हूँ भाई। अब मैं कहना चाहता हूँ प्रोड्यूसर डायरेक्टर मन ला, आओ भाई, अब तो है, नौकरी नहीं है, कैसे? बिल्कुल। सर, आप मन के लंबा अनुभव है छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में अतेक साल से आप काम करत हो, देखत हो, आप मन वो दौर ला भी देखे हो, मोर छइयां भुइयां के, अभी नोनी के अनहोनी। हाँ, हाँ। अउ कतेक बदलाव देखना चाहत हो, का कुछ आप मन ला लगथे कि अउ बदलाव होना चाहिए इंडस्ट्री में? देखो, बदलाव तो निश्चित ही है ही। आप देखे हो, मनोज वर्मा जी बहुत अच्छा फिल्म बनाइस, है ना, बख्शी जी के उपन्यास पे, भूलन कांदा, ओला राष्ट्रीय पुरस्कार मिलिस। तो ये जतका नया झन हे, क्रिएटिव हे, सब नया आ जाही। सतीश भैया बनाथे कमर्शियली हिट फिल्म, और वो जब जब फिल्म इंडस्ट्री हा बहुत सारा फ्लॉप फिल्म आथे ना, ओकर बाद सतीश भैया जब बनाथे ना, वो सुपर डुपर हिट फिल्म हो जाथे। इंडस्ट्री है ना? तो इंडस्ट्री ला वो हा बचा के रखे है। और क्रिएटिव में मनोज वर्मा जी एक नया चैलेंज लेके करिस, और बहुत अच्छा फिल्म बनाइस वो बुलंद इमेज, है ना। अब ये नोनी के अनहोनी आए है, ये भी बिल्कुल डिफरेंट टाइप की स्टोरी है। और बहुत सा, एक नीरज ग्वाल आत है, बहुत सा झन मन एक नयापन लेके कहानी लात हैं, नया सोच लेके आगे बढ़त हैं। तो निश्चित ही यहाँ बदलाव आही और यहाँ मुंबई के मन आके काम करही, यहाँ के डायरेक्टर मन संग देखबे। बिल्कुल सर। है ना? सर, अउ का कुछ अपील करना चाहो नोनी के अनहोनी फिल्म के बारे में हमर छत्तीसगढ़ के संगवारी मन? मैं बहुत हाथ जोड़ के विनम्र अपील, जय जोहार, जय छत्तीसगढ़। 24 नवंबर के हमर फिल्म नोनी के अनहोनी आत हे, हंसाही, गुदगुदाही, मजा देही। आप मन एक टक टकटकी लगा के स्क्रीन ला देखत रहो और खुश होके बाहर निकलहू और कहू, "वाह, का बात है, क्या फिल्म है।" तो यही मोर अनुरोध है कि आप मन नोनी के अनहोनी ला देखो, पूरा परिवार के साथ देखो, बबा, दाई, कका, काकी, ममा, मामी, फूफू, फूफा, हैं, सारा, सारी, मोर सारा अलग अलग बोल दो। हैं, भाई, भौजाई, सब झन देखो भाई, और लइका वइका सब जाओ। लइका मन के भी फिल्म है, सियान के भी फिल्म है, जवान के भी फिल्म है, सबके फिल्म है, महिला मन के फिल्म है, सबके फिल्म है। मजा आही। बहुत बहुत धन्यवाद सर, आप मन कीमती समय निकाल के समय दे हो, गोठ बात करे हो, अपन बारे में बताओ के लिए। आप ला बहुत बहुत धन्यवाद भाई, आप मन मोर इंटरव्यू ले हो और मोर इंटरव्यू बहुत कम झन ले हैं, तो ये धन्यवाद परम सौभाग्य के बात है। आप मोर लिए सौभाग्य के बात है कि आप मन मोर इंटरव्यू ले हो, है ना? हो जाता है वैसे सर, आप मन ला बहुत दिन से आज मिले हो। अरे नहीं भाई, आप जरूर आओ और स्वागत है आपके, मोर निवास पे आओ, बिल्कुल मुलाकात होही, कोई दिक्कत नहीं, हम आम आदमी हन। आम आदमी हन, है ना? बिल्कुल सर। तो बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, आपो मन बिल्कुल जाहू, 24 नवंबर के फिल्म रिलीज होही नोनी के अनहोनी, और अपन परिवार सहित जाहू और फिल्म के आनंद लुहू। तो हमर ये गोठ बात ला यहीं आखिरी करथन। आप मन जान रहे हो अनिल शर्मा जी के बारे में, ओखर कला जीवन के बारे में पूरा बताइन हे मन हम। तो ये इंटरव्यू ला यहीं आखिरी करथन। देखत रहो हमर मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।